तार जो जीवे पर जो कपडा घाल मेलो छी, आज समाजेर माई विसन एक दाड़, हे जावतो भायार नामेरो कपडा छ। तोन इज्जत दिने कोनी हम, उ सेवा भायार नामेरो कपडा केनो, कपडान इज्जत देरे ते। आणि काई रे? तार मुंडे शब्द रे कसे यार। ए, तोन सच्ची बात केरे छा, हम कंटिन्यू कपडा घालते ते। जत भी अगर कपडा घाले होणार भजनेन बलाय नी, एकच कंडिशन रेती ती मार। आई भायार भजन मुंडे माई छोडले, मग दुसरो बोले। ये भजने कारण हम का हेर बा, 5 वर्ष दडो कंटिन्यू कपडा घालना छोडना केचा। काई भजनेर माई वातेन वात लाग जावच के ना, की काई कच, काई कच। साधू, साधू। साधू। अरे वा, ए। दे दे प्याल दे, प्याल दे, प्याल दे। अरे गाना तो। छनछनिया। अरे छनछनिया के तो। छनछनिया बरोबर रे, पिना खाऊ। शाबाश। अरे यार, फुटला मग फुटला। ए, दिन का साधु। दिन का साधु, काई तू अभी? रातेर समाज। हा? ए, भक्त कर तू। कर नी। अरे वा, महाराज रेणू तो कसो रेणू? आपण अशोक महाराज सरीको। अरे, कुणसी भगवानेर भक्ती करस का नी? ये सरीके का मंदिर भला बेटा तो हाव थोडा सा। एरो मंदिर कत भांदत रे? एक वात घाल बोली, ये साणी पुराणी करतोय, कोई गाव के, सांभळ। त्रेतार माई जन्म दिनी, त्रेतार माई केरे वात, भक्ती नामेर छोरी छ, उ ज्ञान आणि वैराग्य नामेर बेटा जन्म देनी छ, ईज वात आवच तुझे कतरी कुंडली पंडित पुराणी छ। अगर तू पुराणा के रे, अगर बाजू मेरो गावण्या वात कत छोडो तो भजन बोल नी, आय नी, मुंडे ताजा कर कर। रागा पी पी शेवला भाता पण गाव होता। आपले खराब नंबर होता रे कोणतरी। हा, हा। आणि रागा पेटी घाले पी पी मेरी लैला। खाली। ए, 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 तो मारो। ए, आणि ए, गाना कलावर मेहनत करणो। लोक काय, सामळ, वातेन वात नाही। लोक काय देखन आयरी करे, ए, बेवकूफ। लोक, ए, लोगों अगर, ए, गप तो रशाड्या, लोगों अगर हमारो भजन अगर पसंद आयो ना तो 10-20 रुपया काढ रहे हो। भाई, हाँ? आणि भजन अगर हमारे भजनेन इंटरेस्ट है माई के, हातेर पिसा दे रहे बेटा। पण कोई कोई दिन, ए, तू सवारे काम कर, यादगिरी स्टेशन बेसो, मेरी नैना मारो पिंजरो खाली के। ए, भीख मांगतो। ए, इधर की। सामळ, आपण काय के हाई नाच रे। हाई नाच रे। तू काय खरोरा खोबरे नाच रे बेटा, तू काय? ये काय मुळा मुळा मारून दे ये काय? हम काय आई भाई कपडा घाल ना केळू आहे ना। केळ का नाही, आपल्याला उलटा काय करते, मेरी बिल्ली, मेरे मेरे को न्यू। अरे, आपण सेवालाल महाराज। भजन छोड म्हणजे? भजन छोडेर का, एक फेसबुक पर लोक राहते। ई व्हॉट्सएप पर लायचे, मला जे गेस मध्ये लवकर करा ना, मार खाले मरगोस, खालो मरगोस। कारण कुछ संग करेती साधु बनेनी जेनी मुठे मामा तारी मारेनी। भगवान बुद्ध ढाल बेके सारू तिन्ही देवे कन गेच, पण शेवटी विष्णू देवेर छातीर माई पग मेल नाकोच, ओर पगेर माई आंकीच के। पण वात पूछो आपण साथीदार। वा। उ पग वेती तो केर वेती कना आपण जोडीदार गावण्या के, काई को भगवान शिवेर वेती। शिवेर आंकी के। एनो तो एनो वा, काई वात मळगी तो मळगी, एनो तो खरे वात की। खरे वात काई? शिवेर आंकी। हे, सांभळ। का कतो? पुराणेर वात हाई रचनी, कत, हा। कत खोलनो होतो खोलनो, म ई वात खोले वाळो कह। अब आजू बाजू मारो शिव भगवानेर आंकीच केना को, आपण भी शिव भगवानेर केना को। बाजू मा केली ना, क्वेश्चन केली ना। हाई आपले तारा आंकी कसं बरं बोले। हम केल वाळे तेनी तू केजना वन केरे तेनी वात कावा बाके। तमार भी देख अगर सांभळे अगर तू भी करत तो म केच ना तू। शाबाश। देख वात सांभळ, भगवान राम एक तो सीतान गोडे पर लेन बेटो तो काग ऋषि आयो तो, हा। वनार वो काग ऋषि, वनार दोईन लेकन हासो वनार इसे मार भगवान वन बाण मारो वनार वर आंकी गमागी, वो आंकी भृगुमुनि पादाम डिगाई ती, केना जो गर्व आयो के विष्णु भगवान वर आंकी करो, आंकी रे। है का नहीं? आता मग तर आवगी कर वर गुडा केला जाईल, तम कसं नाही? मा आवगी कोनी? हा। आणि केला कोनी, तू कोरडा वाला ना कर, तू हरदेती विचार कर। हा, ही पक्का रे रे। हा। पक्का रे गो। ये सोनेरी वात है, सोनेरी। Okay, okay. लबाड केला कोनी? बोल रे बाप। देख। ये वाते कशी कदम लबाड केला कोनी? गुलबर्गा डिस्ट्रिक्ट कमलापुरे माई, कडमुड तांडे माई, बालाजीर गुडी होती। परबाती निकळे लगा, बालाजीरो भजन लगाडे ते मनन, हाणे मुंडी गोविंद महाराज। वाह। आरती कुंज माती, लोकंती चार वाते सीखो छे, पण दाडे निकळे लगा, भगवान बालाजीरो भजन करो तो हे नाही कती, तेरी नैना पारती भजन कावा। हे नी। मनार आंकीर माई, आंकी काई दो केन गर्व दरवो, केन भृगुमुनि पण विष्णु भगवानेर तांडरी वेती लक्ष्मीन काई विचार आयो, सारी देशेरो पालन करेवाळो पति वेन एक मामूली ऋषीरो पग खादोस कतो म एरे कन कोनी रुकेन, वनारा वैकुंठ छोडन कोल्हापूर चले, कोल्हापूर। छोड चालिये सोरी पातेनी। मग पाहिजे ना? हा, हा, हा। काई बी बोलिया। काई बोलिया। हा, वेगळं, नरम वेगळं। हा, काई बी बोलिया। ए, गप्पे। आपण नरम वेगळं, नरम तू का टेन्शन नाही? वेगळं, हा, वेगळं। वेगळं, हा? हा। मामा, वात ओळखेरचं पुराणाची भजन चालू होतं। पुराणाची चालू। नरनारी बोलिया। बोलिया। लोक बी पुराणे भजन। बोला, आधार काय? सामान्य काई के, ई छोरी कते ती मोठी रे, ई धनीन छोडन लाटी करा, तू वैकुंठ छोडन लाटी जाऊन वात कावा। खेली। तू ये वातेन कोनी केमा। सामू, गडबड का करू? ये तो ये वातेन कोनी के तो छोरी कतेती मोटी केन। कुण वेती? भगवान सूर्य तांडरी वेती, संगण्या तू। कोण पतिरो ताप कोनी ताव केन। हा। मा बापेर घरेन छोड देन चली गी, सूर्य भगवानेन मन कोनी वे केन, तार छाया बणा देन लगती छोरी, तू माटीती कत मोटो होय, माटीती। काई नी बोलिया, कोण आधार छ? जरा सुगत मामा, बना पाणीरो भराय नी लोटा, मारे बिना चले बेटा। काई के बना पाणीरो भराय नी लोटा, मारे बिना रेनी तोन बेटा। कुण वेती तू संगण्या भले छोड देन नगरी भगवान सूर्य ना। वाह। तारो बाप केतो ना, शेवटी पतिरो घर तोन नाम सगना, बापेर घर माई करी तू, जंगलेर माई घोड़ी में चली। इंग्लिश। पण कयो धन बाप, भगवान सूर्यन खबर कळगी छाया ती। बोला। मार तांडरी का के पण घोड़ेरो रूप लीधो भगवान। अन ओती। वो घोड़ीती भोग करन, तो छोरा बनाए ती माटीरो बणगो, माटीरो। बेटी, माटीरो भटको कुछ माटीरो। छोरी वेगी। छोरी वेगी। रोज भरगो। ये पेट येगो। हाँ। जना कसा? ये। ई छोरी वेगी छ पेटेती तो डिग्री लगाड़ हेटेती। हीरा सिंग, वाटेर वाची। वाटेर वाटे, भांडेर वाटे गावा। ये काई काई मांडा मन मत कधी ठेवलं। घोड़े रुपेर माई वेती संगण्या छोरी। भगवान सूर्य घोड़े रुपेर माई आवत। अन तार पेटेती दी छोरा गर्दे लायक नाते वडीन। वडीन अश्विनी आणि कुमार के नाम पडोच। हा। जगेर माई आयुर्वेद भगवान के वडीन काम दिनोच। असो कार्य मोठी होत। असो कार्य। तोर कामा दिने बापेती है। कोरच मामा। कोरच। भगवानेर नाम आचो भजन चालरो। चालरो तो। पण ये चारण बेटी ने सवारो तो काई के भिया लढाई मारो नरण्यानी लगाना को। नरण्यानी लागी तो काई को। लागता नाही, पण ओन छोडे, देवेन छोडे छे। देवेन लगाना काई करे, देव देव छोड का। अरे, जसे ओर नाम लिया रे। जसे नाम। ओर नामेर भान मले छे। पण बाकी काई बोले बा, अशी की रे काई बात, काई बोले। देव, देव, तमार सामळ। हा, मायरो देव धापगो तमार सामळ। ढीलो चाल छोरी उडच तारो घाघरो। वा रे वा। अशी पवित्र व्यक्ती। ए, मामा, अशी तर पवित्र झाली। पण अशी व्यक्ती पवित्र कमी। हा, गोड, गोड खाऊन, खाऊन कमी। बाकी सवार उगाने होतो। सवार उठ प्रमाणे उगाने हब्बा, उगाने हब्बा। हा। अशी बोले तर काय सेवे खाऊ होते। आबा खोदा।